पति बड़े प्रदेश में आ पत्नी बड़ी गांव में। कौन पति? चाय पति की, मनोहर पति की, दाढ़ी बनावे ला पति जी। यही सन्ना गाँव तरनी है। अभी का के बताई कौन पति होगा? तू अपना मौगी के कौन पति होगा? आज भर दाढ़ी बनावेला ना बुझली। दाढ़ी बनावेला? हाँ जी। हजाम ठाकुर? हाँ। तो दाढ़ी बनाओ थुकबो एकदम। मसाज करे लो? हाँ हाँ। ब्लीचिंग ओलीचिंग? हाँ। आईब्रो बना देला? आईब्रो? हाँ हाँ। आई ना रो पछुआरिया छील दी। तो ये हमार कॉलम काट ना दो। सवेरे सैलून पछुड़ी कहची घरे बा। सुवना सुतारी तो क्वेश्चन व्यापारी रे। सुवना सुतारी तो क्वेश्चन व्यापारी। हजाम भइल बाड़े। मिर्ग छाल उतार दी। उतार ना दे। हम पति को तनी तई ब्लेड बुझता दाढ़ी बनावे वाला। अरे बुर्बक से दुनिया हैरान बा ई भाई। बुर्बक के हैरान बा। एहिंगा को मेहरारू गौने गौने आइल अपना ससुरा में। गौने गौने आइल तो तनी जानते बनी मर्दा सूरज के नए नए मेहरारू आइल भी। बजान जाए कि मोटर के छेमी ले गई आ कलश के माई रे एकरा को हुर के बनाओ। अब माई ओकर आधा किलो एक में हुर के मत गदगदवा बना देलो। आई तो ससुरारी के गदा मिलल बा। अब तो विशुद्ध बजे आज मेहरारू से पहला दिन के भेंट हो। आ तले कर त प्रेशर जोड़ कइले बा। प्रेशर जोड़ कइले बा। अभी खइले ही बा मलकिनियो खा ले बिया। उहो न के जान के का जाने कर बेरहन का करी। आ जब पेट ढबढबाए लागल आ रजाई जब ऊपर से उड़ो तरसन तब मर्दा अब मौगी कती माई बड़ा लाज लागत का हरी और रोकता ई गुई गुई कोइले आ जब मारे तब मर्दा के हाथ मुंह होने करो। तब मौगी सोचलस कि पोल खुल जाई जान जई है जे काम करतिया। तब मौगी राय से कहती जे सुनी ना रउआ को भाई हई हाथ पहले हटाओ हई। ए रउआ को भाई हई बताई ना। तो कोहर के कहता जे हम दू भाई हई। एक भाई हमार मर गईले अब हमरो को में उम्मीद बा। अगर यह रहन घर में रह गई तो हमरो अब जाए में देरी। जौन तू न धले बाड़ू नु हो सकता जी आज हम जो उहे हाल कोले बड़े बबुआ। उहे हाल। अब भाभी काहे बैठ के रो तरु हो? जब आवतानी दुआरा पर रोते मिले तरु कौन बात भइल बा का? सबेरे देखुई कि गोबर फेंकले बाड़ू। ए बार देखते जे गोहरा पाथतारू। आई अबे समो के देखने जे बकरी के लेड़ी बटोर के बिया में डाल तारू कौन बात बका? सारा लोरवा एक बार लोरा दे बुका। काहे रो तारू काहे बताओ? ए दीदी औरी बना देलो। हम कहता नहीं भाभी तो ते दीदी कहे के कहता रे। हम तोर देवर बन के पूछतन के दियादिन बन के आ भाला अपना दीदी के चिन्ह गइलू हो। आ लगवे 3 गो जीजा बड़ लौकत नहीं। काहे रो तारू पहले ई बताओ। हमार राजा जी। हाँ हमार राजा जी हमार करेजा 3 साल से बहरा बानी। हम कितना कहतनी कि अब रउआ घरे आ जाई आ जाई आ जाई। कहतरन हमार फुर्सत नहीं के। अरे कितना रो तारू ए दादा कतना हुकवा मारो तारू। कैसन तोर बाप सरवा बाजे ओकरा से बियाह क देले बा। 3 साल से जौन खेत परती बा बताई कितना राड़ी जामल हुई। 3 साल गइले हो गइल बा। 3 साल से बेचारी रुवत रुवत पिरवत हो गइल बिया। अखिया कर अलवा गइल बा। हरी बाबू ओए देखो बेचारी के रुवल मत रुवा। तारा मरस बात बताओ जे का कहता रे तो कहतिया। अरे पिया परदेश में बसी गइले जाके। पिया परदेश में बसी गइले जाके।
बलमुआ हो रतियों के नींदियो न आवे रतियों के नींदियो न आवे पिया परदेश में पहुंच गई जाके पिया परदेश में पहुंच गई जाके रात दिन नींद नहीं आवे बलमुआ अरे बलमुआ हो से जियो पर नींद